तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ मैं आप मन के कार्तिक वर्मा। आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे मोर मयारू संगवारी यूट्यूब चैनल में। जम्मो झन ला जय जोहार हे, प्रणाम हे। संगवारी हो, आज हमन ह सोशल मीडिया यूट्यूब में एक ऐसे मुद्दा लेके आ हन, जे हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए सोचे के बात हे। संगवारी हो, आज हमर जो फाइटर हे, ओकर मन के कुछ परेशानी अउ कहे जाए तो कुछ बहुत ज़्यादा तकलीफ हे, जेकर ला देखते हुए हमन एक छोटे से प्रयास करेन कि आप मन के पास में ये बात ला रखन। तो आओ, हमार बीच में अउ फाइटर सर मन हे, ओकर मन से बात करथन कि का समस्या हे, का परेशानी हे। हमर बीच में उपस्थित हे टार्जन सर। का कारण हे, का हे, का परेशानी, ओला जाने के कोशिश करथन। सर के हमर यूट्यूब में बहुत बहुत स्वागत हे। सबसे पहली छत्तीसगढ़ के दाई दीदी भाई बहिनी मन ला सबो झन ला सादर प्रणाम। मोर छालीवुड इंडस्ट्री के सबो झन आदरणीय गुरुजन मन ला सादर प्रणाम करत हूँ अउ जय श्री राम। हमन का है कि बहुत बड़े दुख तकलीफ ला लेके बैठे हैं ना, दे हमर सब फाइटर साथी मन बैठे हुए हैं। जी, जी। अउ सबसे पहले आप मन ला बता दो, मोर नाम है दू कौड़ी के फाइटर। का? दू कौड़ी के फाइटर विक्की सिंह ठाकुर उर्फ टार्जन। हमन आज एकर सेती बैठे हैं। हमन ह आपके नाम ला तो समझ पाए, लेकिन ये दू कौड़ी के, ये हमन ला समझ नहीं आइस हे। नहीं, दू कौड़ी के फाइटर ना हन। ये कैसे टाइप से सर, हमन समझेन नहीं। वो सब आप ला बता देबो। दू कौड़ी के फाइटर टार्जन। हमन जो तकलीफ ला लेके हमन आज हमर सबो सब फाइटर साथी मन एक साथ बैठे हैं, जी। है ना? और जो भी तकलीफ है, तो आज हमर एक अच्छा सीनियर फाइटर भाई भी ये सामने में बैठे हैं। जी, जी। ओकर से पहले आप एक बार चर्चा कर लो, ओकर बाद मैं आप मन ला जरूर बताऊँ। सर के हमन ह आप मन ला परिचय बताबो। मिस्टर हे संतनु सर ह। तो आओ हमन सर से जाने की कोशिश करथन कि का परेशानी हे फिल्म इंडस्ट्री में। पहले तो आप मन के चैनल ला मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। और संगवारी हो, मैं हूँ शांतनु दिवाकर। तो कहना मोर ये है, काबर कि हमन फिल्म इंडस्ट्री में फाइटर के काम करथन, और जहाँ भी हमन जाथन, फाइटर जाथे, फाइट मास्टर जाथे, और हमन के साथ में दुर्व्यवहार होथे। जी। जैसे कि बोले जाए तो बाहर के फाइट मास्टर आथे, ओमन के लिए हर चीज़ सुविधा होथे, सुते के, बसे के, खाए के, पिए के, सब चीज़ व्यवस्था होथे। आज हमर छत्तीसगढ़ के फाइटर है, फाइटर मास्टर है, ओमन ला जमीन म सोए बर मिलथे। त ऐसे काबर मिलथे भाई? हमू मन तो एक तो इंसान हन, हमू मन तो ही काम करत हन। जी। फाइटर फाइटर तो एक समान होथे। मतलब सर, जैसे आप मन ह काम करथो जैसे, तो आप मन ला असुविधा रहिथे, लेकिन जो बाहर से आथे आदमी, ओ मन ला सुविधा दिया जाथे। हर प्रकार की सुविधा दी जाथे। हाँ, हर प्रकार के सुविधा दिया जाथे। बस छत्तीसगढ़ के ही फाइटर और मास्टर जी मन ला ऐसे कोई सुविधा नहीं मिल पाए। जी। तो भाई, डायरेक्टर प्रोड्यूसर मन ऐसे हमन के साथ में काबर दुर्व्यवहार करथे? अगर ऐसे दुर्व्यवहार करत हे, तो छत्तीसगढ़ के फाइटर मन ले ही बुलाना छोड़ दे। जी। अन्य राज्य की ही फाइटर ला बुला ले और छत्तीसगढ़ के अपन फिल्म इंडस्ट्री में अपन ही काम करा ले। भाई, छत्तीसगढ़ के ला पूरा ही क्लोज कर दे। भाई, हमन के साथ इतना दुर्व्यवहार किए जात हे जी। कि आज हमन जमीन में सुतत हन। कोई भी फिल्म इंडस्ट्री में जावत हन, चद्दर घला नहीं मिले। एक ठो चद्दर का सर, जमीन में सोवत हन, जी। है ना? तो हमन ला बहुत तकलीफ होथे। जी। और तो मैं अपन तो दुख दर्द के तो बात सर, जो डायरेक्टर प्रोड्यूसर थे, वो तो अपन छत्तीसगढ़ के ही रहिथे, तो फिर भी से ऐसे टाइप से व्यवहार। हाँ, वही तो मुद्दा है ना भाई, हमन ला अलग समझथे। जी, जी। काबर कि काम तो हमू मन तो करत हन ना भाई। दूसर राज्य के मास्टर जी आवत हे, ओला स्पेशल एसी रूम में सुताए जात हे। आज छत्तीसगढ़ के जाने माने मास्टर हमर गुरुजी भी हे, जो छत्तीसगढ़ में पूरा नाम चलत हे, आप मन तो जानते हो। जी, जी। आज जमीन में सुतत हे। जब मास्टर जी ह जमीन में सुतत हे, तो फाइटर मन का म होही, बतावा ना। आपे मन तो जनता मन भी देख सकत हो। और बाहर के सर, अउ शूटिंग के दौरान जो घटना होथे, अउ ओकर मन ला, आप मन ला कोई सुविधा मिल पाथे कि नहीं? कोई सुविधा नहीं मिल पाए। जी। एक ठो का, एक ठो मुंह स्प्रे भी नहीं मिल पाए। भाई, फाइट का चीज़ होथे, जब हमन मेहनत करथन ना, तो 10 बार हमन ला गिरना पड़थे। जी, जी। और बहुत सारा चोट भी लगथे, जो चोट ला हमन सामने वाला ला बता भी नहीं सकन। बस हमर मास्टर जी रथे, ओकर ला आपसी में जाके बोलथन, लेकिन हमन ला वो सब सुविधा नहीं मिल पाए डायरेक्टर प्रोड्यूसर से। जी। चलो चलते हैं यार, बस ऐसे करके यदि इस प्रकार से यदि होही तो सर, हमर छत्तीसगढ़ के जो एक्टर है, ओकर लिए बहुत हानि की बात है। हाँ, वो तो है। तो हमर बीच में सर मन हे जो काफ़ी सालों से, बचपन से ही फिल्म लाइन में जुड़े हे, लेकिन आज ऐसे नौबत आ गे कि हमर सर ला ऐसे बात रखे ला पड़ गे। तो सर, ऐसे का बात हे, ओला जाने के कोशिश मैं करूँ। मोर सब फाइटर साथी मन के बहुत बहुत धन्यवाद, जेन मोला फाइट मास्टर कथे। मैं आज भी अपन आप ला फाइट मास्टर नहीं समझौं, आज भी मैं दो कौड़ी के अपन आप ला फाइटर ही समझथौं। देखो, आप मन ला बतात हौं, भाई के बात रखिस, जो मुद्दा बहुत अच्छा रहिस हे, लेकिन सच बात तो ये है कि वास्तविक में जो बाहर से अगर आथे मास्टर, जी। ठीक है, उकर लिए गाड़ी घोड़ा हर चीज के, मतलब खाना से लेकर हर चीज के व्यवस्था रथे, लेकिन हमर छत्तीसगढ़िया मन ला उही साले मन ह अपन मन एक साथ खाही तो हमन ला लाइन में ओती साइड में खड़ा कर देथे। ठीक। जी, जी। अउ हमर यहाँ के जो प्रोडक्शन मैनेजर हे, जो डायरेक्टर प्रोड्यूसर मन हे, ये कभी हमर मन के ऊपर ध्यान नहीं दे कि हमर लोकल फाइटर मन कहाँ सुते हे। ठीक है, जी, जी। हमन ला मतलब जो का छेरी पटरू, भेड़ बकरी टाइप के कोठा में उलिहा देथे। जी, जी। अउ हमन तब भी अपन स्थिति ल झेल के हुए चलथन। ठीक है, लेकिन कभी हमर यहाँ के कोई आदमी देखना नहीं चाहे। अगर जब आप बुला सकते हो फाइट मास्टर बाहर से, तो फाइटर भी बुला लो आप, छत्तीसगढ़ से मत बुलवाइए, ताकि हमारी बेइज्जती करो। वहाँ पर सेट पे हमको गाली दे दिया जाता है। देथे ना नहीं? जी सर। कोई बाहर के मास्टर आके, अब हमन एक आध थपरा दे देबो तो कैसे करी फिर? सही बात है सर। है ना? हमला साला वो अपन दूसर भाषा में दुनिया भर के गाली गलौज कर रही। भाई, हमर ओकर भाषा हमला समझ में आही तब करबो। अउ लोकल काम करत आत हन, अउ कई ब्लॉकबस्टर फिल्म हमन यहाँ छत्तीसगढ़ में करेन, कैसे नहीं करेन? हंस झन पगली फंस जबे, लगभग जितना ब्लॉकबस्टर फिल्म हमन करेन, जी। है ना, करेन कि नहीं करेन? अब वो साला मन दो कौड़ी के आदमी मन आथे, हमन ला अतकन मतलब बात ला हमन ला सुना के जाथे। जी। अब हमर डायरेक्टर, प्रोड्यूसर, हमर प्रोडक्शन मैनेजर, हर आदमी हमर बात ला सुनथे, हैं? अउ ओकर बाद हमर खिल्ली उड़ाथे। जी, जी। ये गलत हरे कि नो हे? जी। जब वो आदमी अगर बुला सकथे, फाइटर बुलाथे, फाइट मास्टर बुलाथे, तो सबो ल उहाँ से बुला लो ना। हमला काकरो से तकलीफ नहीं है साहब, हमला तकलीफ ये है कि हमला भी उस टाइप की व्यवस्था मिलना चाहिए। जब हमला फाइटिंग होथे ना, जब परथे हमला ठड़ाक ले, चोट आथे हमला ना, तो लोग ऐसे ताली बजाथे, "हाँ, क्या किया" करके। लेकिन हमला कत्ता कन चोट लगे रथे, कत्ता कन का हो रथे, हमर लोग मन ला पता रहिथे का? नहीं रहे। ओकर बाद पूछथे, "लगा क्या रे?" लागे रहिथे तब हमन का बोलथन पता है? "नहीं, नहीं, नहीं लगा है।" हाँ, हंस के हम लेकिन ना, अगर हमला 500-700 रुपये मिलथे का, ओकर ले कहीं ज्यादा हमर शरीर में हमन खर्चा कर देथन। मैं तो मोर यहाँ रीढ़ के हड्डी तोड़ चुके हूँ यही फाइट में। यहाँ के ये जो हड्डी तोड़ चुके हूँ मैं, मोर पैर तोड़ चुके हूँ, मतलब फिल्म के फाइट में। आखिर इलाज तो मैं अपन खुद अपन आप के करवा हूँ ना। जी, जी। ना मोर कोई प्रोडक्शन दे है, ना मोर कोई नहीं करे, लेकिन होय मोर साथ में घटना। अउ वैसे से मोर हर फाइटर साथी के साथ में काकरो सर फूटे, काकरो ये होय, 2 मिनट के लिए वाह भाई बस हमन लुटाथन, ओकर बाद हमर पास कुछ नहीं रहे। ठीक है? जी। अउ ओकर बाद अगर कोई हीरो अगर बोल देथे, "लगा क्या भाई" करके, आके गला लग जाथे ना, तो हमर माँ कसम पूरा दर्द खत्म हो जाथे। लेकिन कोई अगर बोल देथे ना, "अबे तू तो फाइटर रहते रहो, क्या लगेगा?" तो वो समय ऐसे लगथे ना, तो एक पंच मार के पूरा ना दांत ला पूरा झर्रा दो, ऐसे लगथे, इतना गुस्सा आथे। जी, जी। अउ हमन अभी तक के मैं बोलत हूँ, जितना भी फिल्म हमन बाहरी मास्टर मन के साथ में काम करेन, वास्तविक में हमन गाय गरुआ की तरह हमन ना छेरी बकरी, भेड़ बकरी के जो कोठा रथे ना, उस टाइप के हमला डाल देथे, डाल दिए जाथे। क्यों ऐसा होता है भाई? का उही में ओमन भगवान है का? अरे वो जो काम करथे, वो विक्की सिंह ठाकुर सीना तान के बोलथे, वो करके मैं दिखा सकता हूँ, लेकिन ओत्ते कन ते हमला टाइम नहीं देवस। हमर छत्तीसगढ़िया मास्टर ला कोई टाइम देथे का? कोई नहीं दे। एक ठो क्लाइमेक्स ला 9 दिन, 10 दिन ला तक बाहर के आदमी मन काम करत हे, हमला 2 दिन से 3 दिन नहीं दिए जाए। ओत्ते कन टाइम हमला देना। क्रेन ला लाके 15 दिन रोज के ओकर क्रेन के लिए खड़ा कर दी, लेकिन हमर 2 दिन के लिए हमला क्रेन दे बर आदमी तैयार नहीं हो। सही है कि गलत है? सही है फाइटर भाई? एकदम सही बात है। सही बात है, सही बात है। एकदम सही बात। ठीक है। अउ आज हमर सारा फाइटर मन, ओमन बर अलग से बिरयानी आथे तो बकरा, मुर्गा, मछली जो भी आथे, ठीक है, ओमन अलग से खाथे, हमन अलग खाथन। तो हमर फाइट काम तो ओकरे साथ में करथन का? ओमन ला भी तो हमर फर्ज बनथे कि, ओमन ला फर्ज बनथे कि आओ सब फाइटर भाई हमारे साथ में बैठ के खाओ करके। जी। तो काम के बेर बस जहाँ चोट लगना वो जगह में छत्तीसगढ़िया फाइटर मन दिखथे, बाकी समय कहाँ जाथे? एकर अच्छा भैया हो, डायरेक्टर प्रोड्यूसर हो, हमर छत्तीसगढ़िया कोई फाइटर ल मत बुलाओ। अउ तुहर में दम है तो बाहर से जो अगर मास्टर बुलाओ तो बाहर से भी फाइटर बुलाओ। यही बात। ये बात में पूरा सहमत हन हमन, पूरा सहमत हन हमन। बाहर से, समझे? फाइटर बुलाओ। जब तोर पास अतेक दम है, अगर पैसा तोर पास पलपलावत है ना, तो बाहर से मास्टर बुलात है तो फाइटरों मन ला बुला ना गा। सही बात। अते बाहर से मास्टर बुला ले, जो भी कर, हम ओकर से हमला तकलीफ नहीं है साहब। लेकिन तकलीफ ये बात के है, हमर संग में दुर्व्यवहार मत करो। ओमन ला अच्छा से तुमन रखत हो, हमन ला तुम बाइक में आ जाओ, या तो कोनो गाड़ी में तुम लोग यहाँ आ जाना। उकर गाड़ी ला पहली तुमन भेज दो, रात ले हमन खड़े रहिथन वो जगह में, खड़े रहिथन धन नहीं ने। जबकि बाहर के मास्टर आथे तो ओकर लिए पहले से ही गाड़ी जाके वेट करत रथे कि कब आवे और हमन ओला लेके जावन। लेकिन सर, हमन आप मा देखे भी हन सर, जैसे बाहर के मानते स्पेशल गाड़ी आथे। हाँ। ऐसे कुछ शूटिंग में गए हन जहाँ एक पैर से ट्रेन में 4 घंटा के सफर करके गए हन। हाँ, गए हन। हाँ, गए हन ना। सही बात है। देखिए सर, मतलब नहीं तो हमर लिए, हमर बर रिजर्वेशन कभी होइच नहीं सके, काबर छत्तीसगढ़िया फाइटर हन। हमर औकात दो कौड़ी के है ना, हमर दो कौड़ी का औकात है, तेकर सीधे हमला कोई आदमी पूछे नहीं। कतका पैसा दे देते हैं यार, 500-700 रुपए। जी। ओकर ले ज्यादा नहीं मिलने वाला। ओकर से पहले ज्यादा हमन चोट खवा के अपन आप ला पूरा शरीर ला पूरा खराब कर डारे हन अभी, लेकिन मन नहीं माने ना। मोला कोई काकरो से दुख नहीं है सर। और ये आज जो मैं बात बोलत हूँ, मोर दूसरा टीम ला फायदा होही, लेकिन बदनाम सिर्फ मैं हूँ, और मोर टीम बदनाम होही। और जुठलंगा मन काम करथे उसने जगह में। ए विक्की सिंह ठाकुर ए सीना तान के बोलथे, समझे? जुठलंगा जे रोही ना, उही मन जा जाके वो जुठाई चाट चाट के काम मांग के काम करथे। ये विक्की सिंह ठाकुर ए कभी जुठाई चाटे वाला काम नहीं करे। मैं अपन मेहनत के ईमान के खाता हूँ, माता रानी की कृपा है मोर ऊपर। ये दिल से मैं सीना तान के ठोक के बोलता हूँ, जब मोला तकलीफ होही तभी तकलीफ में, आज तक अभी मैं काम नहीं करत हूँ। 13 साल की उम्र से इस इंडस्ट्री में काम करत हूँ मैं, और स्ट्रगल करके आया हूँ यहाँ। ऐसे नहीं कि मतलब आगे ऑन the spot कुछ चीज़ जानत नहीं, कहीं पैसा दे के वो कर, ये कर, ये सब वो काम नहीं करे। मैं मेहनत करके इंडस्ट्री में आया हूँ। जैसे सर, आप मन ह तो बहुत अच्छा बात रखे हो, लेकिन ऐसे नहीं लगे कि यदि कोई आही तो आप मन ला डर नहीं लगे सर कि ऐसे बोलते हो आप मन? कौन है मोला? अरे, मैं भगवान श्री राम से डरता हूँ यार। मोर माँ बाप से बड़े गुरु कोई नहीं, उसके बाद मैं किसी माई के लाल से नहीं डरता हूँ। क्या बात करते हो आप? अब मैं जो बात बोले, कोई गलत बात नहीं बोले सर। नहीं, बहुत बढ़िया। आज हमर तकलीफ के बात बोले। शायद मोर बोले से अगर कई झन के आँख खुल भी जही, कई फाइटर मन के, जो ईमानदार फाइटर रही ना, वो ईमानदारी से काम करही, जूठा चाटे बर नहीं जाए। आज मोर संग में अतका झन जो साथी जो जुड़े मोर फाइटर ना, 15 से 20 फाइटर है मोर पास। जी, जी। मोर 20 फाइटर अगर मोर मर्जी के खिलाफ कहीं जाने वाला नहीं है। और जे दोगला है, जेन अपन मास्टर ला बिना पूछे जो जाथे, वो हर दोगला। हमर बीच में रवि सर मन हे, रवि दीवान सर, तो ओकर से जाने के अउ कोशिश करूँ कि लंबा समय से सर मन फिल्म में जुड़े। सर, आप मन अपन बात रखो। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मैं आप मन के दोस्त रवि दीवान, प्यार से मन मलिंगा कथे। बहुत ही सुंदर बात रखे आदरणीय हमर फाइट मास्टर है। मोर छालीवुड फिल्म इंडस्ट्री के जतका के डायरेक्टर, प्रोड्यूसर, प्रोडक्शन मैनेजर, सबसे मैं निवेदन आग्रह चाहूँ कि आप मन इतना शोषण मत करो, काबर कि सर जी बहुत अच्छा राय बताइस, हमन ला समझाइस भी है। बाहर के फाइट मास्टर आथे त अउ फाइटर आथे त अतना ओकर मन बर सब रहन सहन, रुके के व्यवस्था, हर चीज करथो, अउ हमर छत्तीसगढ़िया मन बर कुछू नहीं करो। तो ये सब चीज ला देखो भाई, सीखो अउ बिल्कुल करो आप मन ह। तो अइसन करके मैं अपन बात रखत हूँ। आदरणीय हमर मरारम भैया। सर, ओ यदि मान ले बाहर के बात तो होइस हे, लेकिन ये छत्तीसगढ़ के जैसे फिल्म चलत हे अउ छत्तीसगढ़ में प्रोडक्शन सब चीज हे, छत्तीसगढ़ में भी मिल पाथे कि नहीं? बाहर के नहीं, मात्र छत्तीसगढ़ में। देखो, बात ओकर नहीं जाए भाई, हम सिर्फ अपन तकलीफ ला बताए हन। जी, जी। ठीक है, जब तकलीफ में, जे इंसान तकलीफ में रही, वही बताही। जी सर। काबर कि हमन भीख मांग के काम मन नहीं मांगे हन आज तक। जी। हमला ना दिल से बुलाथे, "टार्जन जी, आपका टीम को हमको चाहिए।" जी, जी। तब जाथे टार्जन। जी। टार्जन काकरो कर काम मांगे बर नहीं जाए। जी। ठीक है, और जेन आदमी के पास काम नहीं है, वो जूठा चाटे बर, जुठलंगा टाइप के जा जाके, "भैया मेरा टीम है, मेरे को काम दे दो", वो कहते, "भैया मेरा टीम को बुला लो", तो वो, जी। भाई, वही आदमी हा ये सब ला करही, और जे अच्छा इंसान रही, वो कभी गलत नहीं करे। जी, जी। ये बात ला लेके चलथों मैं। अब हम न भीख मांगे के काम नहीं करें, भगवान के मर्जी है, ओकर आशीर्वाद है हमला। हमर पूरा फाइटर मन काम करत है आज के डेट में, और सब जगह हम ही मन काम करबो, ये भी गर्व है। बस शोषण मत करे हमर। जी। ये बात। काबर कि हम भी कहीं भी जान हो सकथे, अगर मान ले जाए, वही प्रोड्यूसर डायरेक्टर के ओकर औलाद होते तो हमन उसने करहीन का? नहीं सर। वही प्रोडक्शन मैनेजर मन, हमर जरूरत रही, "अरे टार्जन भाई, कतका बेर पहुँचू तुमन, कतका बेर पहुँचू तुमन?" ऐसे हो जा रहा थे। और वहाँ पहुँचे के बाद, "भैया, कौन में रहिबो गा?" तो वो तो ओकर भवन हवय ना, तुमन रहू। अब हाँ। ओमन ला लाश दे है, हमन ला भवन में फेंक दे। जी, जी। भवन उहू में वो चटाई बिछा और सुतो। सो जा। तो वो सब काम नहीं कर सकन दादा हो। जी, जी। हमन ह काय रात भर तू, ओमन जत्ते कन मेहनत करथे, हमन मेहनत करथन, हमन चाहथन, हमन जाके मस्त आराम से सुतन, है? जी। उकर बर स्पेशली खाना जात है, और हमन लाते हैं। मोर कहे के मतलब अतकी है कि जैसे ओमन अगर व्यवस्था देता, हमन ला दे सकत हो ना। जी, जी। एक लड़की मन बर कैसे व्यवस्था हो जाथे यार? जी, जी। ठीक है, उमन के हर चीज के तुमन व्यवस्था करो। हमन अतना चोट खात हन, इतना मार खात हन, इतना गिरत हन, अपन हाथ गोड़ टोरवात हन, तो अतना कन तकलीफ पाए के बाद वहाँ हमी मन ला आराम नहीं मिलत हे। और जे आराम के लायक नहीं, उस मन ला तुमन आराम देवत हो, ये का तरीका है? जी, जी। मत बुलाहू ना, ज्यादा करहू त मत बुलाहू, ओतकी तो करहू। और जेन ला जरूरत रही ना, वो मोला आही बुलाए बर। और जो भिखमंगा मन टाइप के ना, लोग करा काम मांगे बर जाथे ना, जी। वो मोला तो मिलबेच करही, लेकिन मैं नहीं जाऊँ। बस मैं क्षमा चाहत हूँ, मोला वास्तविक में बहुत गुस्सा है। और एक जगह मैं तकलीफ नहीं झेले हूँ, अभी तक मैं 100 प्लस कर चुके हूँ पिक्चर कर करके, बहुत पिक्चर करे हूँ। और कई कई जगह हमन आज तकलीफ में हैं। वो तो छोटे मोटे फिल्म में मिल जाथे, फाइट मास्टर, मोर भाई मन मोला फाइट मास्टर कह देथे, वो अलग बात है। लेकिन आज भी मैं दो कौड़ी फाइट मास्टर दादा हो, और मैं शोषण मत करो हमर मन के। हमन अउ जाने के कोशिश करबो हमर सर मन से कि सर, आप मन के भी थोड़े से विचार रखो, दो शब्द। जरूर, जरूर। हमर सब्बो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला जय जोहार। मोर नाम मनहरन साहू है और मैं करीब 15 से 18 फिल्म में काम करे हूँ और मोर जो आदरणीय मोर मास्टर है, मोर गुरुदेव है, हमर विक्की सिंह ठाकुर जी है, एकर मार्गदर्शन में मैं फाइट के काम करता हूँ और लगातार आदरणीय के साथ में मैं जात हूँ। मैं देखत हूँ जो हमर छत्तीसगढ़िया जो फाइटर के ऊपर जो शोषण होवत हे, आज देख लो। ये बीच में हमर कृष्णा सर भी मन हे, ओकर से भी हम मन ह दो शब्द जाने की कोशिश करबो और अपन का परेशानी होला थोड़ा सा बताओ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है कृष्णा कुमार भास्कर। परेशानी तो इतना मिलथे कि भाई मत पूछ। हमन के सारा रात के सोबे तो इतना मच्छर चापथे, दिमाग के दही कर देथे, जाने। तो खाए पिए ला कोन पहली मच्छर के व्यवस्था करवा दे भाई, वो हा। जी, जी। बाद में एक झन ला माँ के समझत हे, एक झन ला मौसी के समझत हे। सही बात। समझत हे तो एक ठो बेटा बरोबर समझो भाई सब। सही बात है। हाँ, अउ मैं आगे कुछ नहीं कहना चाहूँ। देख सकत हो कि हमर छत्तीसगढ़ के एक्टर मन बैठे, सर मन ह, जो अपन जान ला जोखिम में करके काम करथे, फिर भी से इतना सुविधा भी नहीं मिल पाए कि एक नींद चैन से सो पाए, ना खाना या तो संगवारी हो, ऐसे टाइप से दुर्व्यवहार नहीं करना चाहिए। वही व्यवस्था बाहर के आथे तो ओला एकदम एसी में सुलाथे। तो ये बहुत ही गंदा और शर्मनाक काम है, काबर कि हमार कुछ छत्तीसगढ़िया भाई मन ह इतना प्रेरित है, शोषित है, ये सब से शोषण नहीं करना चाहिए। यदि ऐसे कुछ होही तो आप मन ह छत्तीसगढ़, हमर जो संस्कृति है और जो एक्टर है वो मन ह पीछे ही रह जाही। और छत्तीसगढ़ में बाहर के आदमी घुस जाही, फिर मुंह ताकते रह जाही। तो आप मन से निवेदन है कि हमर छत्तीसगढ़ भाई मन ला जरूर सपोर्ट करो और आगे ले जाके जाओ। तो जय।